मायावी है। तो हनुमान जी कहले बाड़े रामचरितमानस के सुंदरकांड में लिखल बा कि श्री राम दूत मैं माती जानकी सत्य शपथ करुणा निधान की। भगवान के करुणा निधान एगो नाम रहे, सीता जी जानत रहे, नहीं तो देवता लोग जानत रहे। तो जान ली कि प्रभु श्री राम के ही कोनो दूत बा सचो में। वही बात के कि हनुमान जाके कही दिह करुणा निधान से। कल के हनुमान जी प्रभु श्री राम से जाके कही करुणा निधान से, जेकर नाम करुणा निधान बा सबके पे करुणा करेला। आज हमके कैसे भुलाइल बड़ा, काहे से कि रावण कहले बा मास दिवस मम कहा न माना तो मैं मारे विकाड़ कृपाना। कलश की एक महीना में अगर हमार बात ना मान लेबू ना अपनेबू तो हमार चंद्रहास देखत अड़ू ऐसे गर्दन तोहार अलग कर दे। हनुमान जी कहते वही बात के कहत है कि हनुमान जाके कही दिह करुणा निधान से कि गलती कवन भइल बा, अरे गलती कवन भइल बा हमरा नादान से। सबकर गलती बिसरावले प्रभु हमरो गलती को तो फल हुई। वही के कहता नहीं कि हनुमान जाके कही दिह करुणा निधान से। हनुमान जाके कही दिह करुणा निधान से। गलती कवन भइल बा, गलती कवन भइल बा हमरा नादान से। हनुमान जाके कही दिह करुणा निधान से। हनुमान जाके कही दिह करुणा निधान से। कल के हनुमान जी उस दिन याद पड़ेला जब इंद्र के बेटा जयंत नाम के कौआ हमरा पैर में चोच मरले रहा। प्रभु गुस्सा में एक बाण छोड़ले रहले बस खाली कुसा के बना के। आ तीनों लोग में ओके बचावे वाला केहू ना मिलल। यहाँ रावण हमार गर्दन काटे के बात कैली बा। प्रभु कहाँ बाड़ा नाखी ई बात ना भुलात बा मनवा के सोच से। मरलस जयंत देह पर हमरा के चोंच से। ना भुलात बा मनवा के सोच से। मरलस जयंत देह पर हमरा के चोंच से। फोड़ले आँख क्रोध में, फोड़ले आँख क्रोध में एक बाण से। हनुमान जाके कही दिह करुणा निधान
मोहलत मिलल बजान के बस 30 दिन के। हमें न बचैहे जदी दिन गिन गिन के। मोहलत मिलल बजान के बस 30 दिन के। हमें न बचैहे जदी दिन गिन गिन के। और क्या करी रावण लिही परान का, रावण लिही परान काट गर्दन कृपाण से। हनुमान जाके कही दिया गरुड़ा निधान से। हनुमान जाके कही दिया गरुड़ा निधान से। गलती कवल भइल बा, गलती कवल भइल बा हमरा नदान से। हनुमान जाके कही दिया गरुड़ा निधान से। हनुमान जाके कही दिया गरुड़ा